मन युतिइल्लाह व रसूलहु फक़द रशद वहतदा व मन यअसिल्लाह व रसूलहु फक़द ज़ल्ल व गवा। फ़अऊज़ु बिल्लाहि अस्समीइल अलीम मिनश शैतानिर रजीम मिन हमज़िहि व नफ़्ख़िहि व नफ़्सिहि। या अय्युहल्लज़ीना आमनु उदख़ुलू फ़िस्सिल्मि काफ़्फ़ह वला तत्तबिउ ख़ुतवातिश शैतान इन्नहु लकुम अदुव्वुम मुबीन। इस्लाम अल्लाह रब्बुल इज़्ज़त जो पसंदीदा ऐं हिक अज़ीम शान दीन आहे जेको अल्लाह रब्बुल इज़्ज़त जॾहिं खां जग जोड़ियो आहे तॾहिं खां वठी करे हर दौर में माण्हुनि जी हिदायत रहनुमाई ऐं रहबरी जे लाइ मोकिलणु फरमायो आहे। अल्लाह ताला फरमायो इन दीन इंदल्लाहिल इस्लाम, बेशक अल्लाह वटि दीन इस्लाम ई आहे। वमन यब्तगि गैरल इस्लाम दीनन फलन युक़बल मिन्हु व हुव फिल आखिरति मिनल खासिरीन। क़यामत जे ॾींहुं दीन इस्लाम खां हटी करे ॿियो को दीन माण्हू पेश कंदो, यहूदी थी अचे, ईसाई थी अचे, हिंदू थी अचे, मुशरिक थी अचे, बुद्ध मत जो पैरोकार थी अचे, फलन युक़बल मिन्हु, कोई उन खां हरगिज़ उहो दीन असीं क़बूल कोन कंदासूं। व हुव फिल आखिरति मिनल खासिरीन, ऐं आखिरत यानी क़यामत जे ॾींहुं उहो माण्हू टोटे ऐं खसारे जो शिकार रहंदो। अल्लाह रब्बुल इज़्ज़त उन दीन में दाख़िल थियण जी एॾी त सुहिणी तालीम ॾींदे इरशाद फरमायो या अय्युहल्लज़ीना आमनु उदख़ुलू फ़िस्सिल्मि काफ़्फ़ह, ऐं ईमान वारो इस्लाम में पूरे जा पूरा दाख़िल थी वञो, मथे जे वारनि खां वठी पेरनि जे पॿनि ताईं, शकिल, मुहांडे, लिबास, ॾिसण, ॻाल्हाइण, ॿुधण, खाइण, पीअण, सुम्हण, जागण, खुशी, गमी, इबादत, अमल, दोस्ती, दुश्मनी, हिक हिक मामले में इस्लाम में पूरे जा पूरा दाख़िल थी वञो। वला तत्तबिउ ख़ुतवाति शैतान, ऐं शैतान जे विखुनि ते हली करे उन जी ताबेदारी फिरगी न कंदा कजो। छाजे लाइ? इन्नहु लकुम अदुव्वुम मुबीन, इहो अव्हां जो पधरो दुश्मन आहे, अव्हां जो वेरी आहे। का घड़ी का माद अहिड़ी कान्हे का जो तव्हां सां ही दुश्मनी नथो करे। उन मंज़र खे यादि करियो। अल्लाह रब्बुल इज़्ज़त जे साम्हूं उन कसम खणी करे इहा ॻाल्हि चई ही फबि इज़्ज़तिक लअग़वियन्नहुम अजमईन, पोइ तुंहिंजी इज़्ज़त जो कसम आहे तो मूंखे बेश्त मां हेठि लाथो, आसमाननि खां हेठि लाथो, ज़मीन ते मोकिलियो, लानत जो गट मुंहिंजी गिची में विधो, मूंखे जहन्नम जो हक़दार कयई, पर आऊं बि वांदो कोन वेहंदुसि, माठ करे वेही कोन रहंदुसि। तुंहिंजी इज़्ज़त जो कसम आहे तुंहिंजी सारी ख़ल्क़ खे गुमराह करण जी वस आर कोशिश कंदुसि। अल्लाह रब्बुल इज़्ज़त फरमायो इल्ला इबादक मिनहुमुल मुख़लसीन, मगर जेके मुंहिंजा मुख़लिस नेक सालेह चङा माना हूंदा उन्हनि ते तुंहिंजो बस कोन हलंदो, बाक़ी जिन ते तुंहिंजो बस हलंदो भले तुंहिंजा पैरोकार बणजनि। केॾी दीदा दलेरी, केॾी हिम्मत ऐं जुरत सां अल्लाह जे साम्हूं इहा ॻाल्हि चई लअक़उदन्न अला सिरातिकल मुस्तक़ीम, सिराते मुस्तक़ीम ते वेहंदुसि, सिधे रस्ते जे मथां वेहंदुसि, उन्हनि खे हलण थोरी ॾींदुसि। चवंदो सान, सॼे खां ईंदो सान, खाॿे खां ईंदो सान, अॻियां खां ईंदो सान, पुठियां खां ईंदो सान, किथे बि उन्हनि खे छॾींदुसि कोन। पोइ जेके तुंहिंजी रहमत तुंहिंजी महिरबानी सां बची विया त ॿी ॻाल्हि आहे, जे न त आऊं सारी ख़ल्क़ खे गुमराह कंदुसि। अल्लाह रब्बुल आलमीन फरमायो इन्नहु लकुम अदुव्वुम मुबीन, इहो तव्हांजो पधरो दुश्मन आहे, अव्हांजो पधरो वेरी आहे। अमी रात जो सुम्हो था, ही सुम्हे कोन थो, अमी कमकार करियो था, ही भी पंजे कम में लगल आ। लिहाजा हर वक्त चौकस रहो, मुतनब्बर रहो, ख्याल रखो,
मता किते शैतान अमा मां के गुमराह करे विझे। जेकॾहिं वेही करे वीचार करियूं था, यकीन ॼाणो उन पंहिंजे कसम खे ॼण त सचो करे ॾेखारियो आहे। ख़ल्क़ खुदा जी के उतां गुमराह करे तो जितां अल्लाह जी रहमत, अल्लाह जी तौफीक, अल्लाह जी मेहरबानी ऐं दीन जे इल्म खां सवाइ माण्हू बची कोन थो सघे। छा था सम्झो, अंबिया अलैहिस्सलाम बि शैतान जे हरकतुनि खां बची न सघिया, मगर अल्लाह हुननि खे हिफ़ाज़त में रखियो। अल्लाह जी शरीयत असांखे अमर कयो आहे। शैतान अमा जो दुश्मन आहे, अमा खे गुमराह करण जी बसाहर कोशिश करे थो। आउं बि कोन थो ॾिसां, अवां बि कोन था ॾिसो। सॼो ॾींहुं उहे कम माण्हू कनि पिया जिन कमनि ते अल्लाह लानत विधी आहे, पर शैतान खे उहे बि कोन था ॾिसनि। शरीयत जेका क़ुरान हदीस ते मुश्तमिल आहे, उन असांखे ॿुधायो आहे शैतान जो हथियार अमा सुञाणण जी कोशिश करियो। अमा खे किथां खां गुमराह करे सघे थो। कुझु नेकियूं, कुझु चङायूं ऐं कुझु नसीहतूं हिन जुमे जे खुतबे में अल्लाह जी तौफीक सां ज़िक्र कंदुसि त जी मूंखे बि अहसास रहे, अमा खे बि ख़बर पवे त शैतान बाने जो दुश्मन कीअं थी सघे थो। शैतान जी दिली ख़वाहिश आहे त माण्हू मुस्लमान न थिए, कुफ्र ते क़ाइम रहे, काफ़र थिए। उन जे लाइ राति ॾींहुं कोशिश करे थो। तव्हां उनजी महिनत जो जाइज़ो वठो। अल्लाह रब्बुल इज़्ज़त जी हिन ज़मीन ते जेका इंसाननि जी आबादी आहे, उन्हनि में जा वॾो हिसो गैर मुस्लिमनि जो आहे, काफ़रनि जो आहे, जेके उन जे इत्तबा ऐं उन जी पैरवी में रुधल आहिनि। अल्लाह जा दुश्मन, रसूल जा दुश्मन, क़ुरान जा दुश्मन, मुस्लमाननि जा दुश्मन आहिनि। उन्हनि जे भेट में मुस्लमान चौथाई जे बराबर आहिनि। उन्हनि मुस्लमाननि जो जाइज़ो वठो जेके पान खे मुस्लमान सम्झनि था। अमी जांचींदो रब्बुल इज़्ज़त ते जिन जो ईमान आहे, अल्लाह सां जुड़ियल आहिनि, रसूल ते कलमो भरीनि था, पर जेकॾहिं तव्हां उन्हनि जी अमली ज़िंदगी ते गहराई सां गौर कंदो, अव्हां खे महसूस थींदो वॾी अक्सरियत उन शैतान जी पैरोकार आहे, सवाइ कुझु माण्हुनि जे जिन खे अल्लाह पंहिंजी रहमत ऐं हिफ़ाज़त जे हेठि रखियो आहे। अल्लाह रब्बुल इज़्ज़त असांखे ख़ैरख़्वाही कंदे फरमायो, शैतान अव्हां ते कीअं वार करे सघे थो। उन जो पहिरियों वार हिन दुनिया में इहो आहे त तव्हीं मुस्लमान न थियो। अव्हां जे अॻियां, अव्हां जे पुठियां, अव्हां जे सॼे, अव्हां जे खॿे ईंदो, पर रब जी रहमत ऐं तौफीक सां जेकॾहिं अव्हां खे दीन इस्लाम जी सआदत नसीब थी, इन अज़ीम फ़ख्र सां तव्हीं नवाज़ी वियो, त पोइ बि तव्हांजी पचर न छॾींदो, तव्हां खे अहिड़े कमरे में फासाईंदो। अल्लाह रब्बुल इज़्ज़त फरमायो, वज़य्यन शैतान लहुम अअमालहुम, ऐं शैतान उन्हनि खे उन्हनि जा अमल सींगारे ॾिना आहिनि। जेके बि गुनाह असीं करियूं था, अहिड़ा वणंदड़ करे शैतान ॾेखारिया आहिनि, जो इन लाइ वक़्तु कढूं था, लखें करोड़े ख़र्च करियूं था ऐं रूह बि ख़ुशि आहे। शैतान इहे रस्ता असांखे आसान करे ॾिना आहिनि। अहिड़ा गुनाह जा कम वणनि था। ज़िना कंदे माण्हू केॾी ख़ुशी जो इज़हार करे थो, चोरी कंदे, धाड़ो हणंदे, अगवा कंदे केॾी ख़ुशी जो इज़हार करे थो, व्याज वठंदे, व्याज कमाईंदे, शराब पीअंदे, कूड़ ॻाल्हाईंदे, ख़यानत ऐं कुपत कंदे, जेके बि गुनाह जा कम आहिनि, इहे गुनाह जा कम कंदे असीं केतिरे क़दुरु ख़ुशी जो इज़हार कयूं था। अल्लाह रब्बुल इज़्ज़त असांखे बाख़बर कयो, जॾहिं बि तव्हां गुनाह ते ख़ुशि थियो, समझो त इहा शैतान जी साज़िश आहे जिन जो तव्हां शिकार थिया आहियो। शैतान जे उन्हनि साज़िशुनि ते नज़र विझूं था। क़ुरान हदीस असांखे सेखारियो आहे, मुस्लमान थियण खां पोइ शैतान उन जो पीछो नथो छॾे, बल्कि उन जी दिली ख़वाहिश आहे हिन खे अहिड़ा कम करायां जो हिन जी नेकी, हिन जी चङाई अल्लाह वटि अघु न, बेइज़त में दाख़िली न थिए, उन जी क़बर कारी थिए, उन जी क़यामत बेकार थिए ऐं उन जी मेहनत उहा सॼी बेकार वञे। अल्लाह रब्बुल आलमीन क़ुरान मजीद में इरशाद फरमायो, कुल हल नुनब्बिउकुम बिल अक्सरीन अमाला अल्लज़ीना ज़ल्ल सायुहुम फिल हयातिद दुनिया व हम यहसबूना अन्नहुम युहसिनूना सुन्ना।
सल्लल्लाहु अलैहि वसल्लम छा तव्हां खे उन माण्हुनि जी ख़बर न ॿुधायां जेके अमल करण जे बावजूद टोटे में आहिनि, नुक़सान में आहिनि, खसारे में आहिनि। हिकिड़ो माण्हू उहो आहे जेको बेअमल आहे, उनजो अल्लाह सां, अल्लाह जे दीन सां, मस्जिद सां, इबादतुनि सां, नेकिन सां, चङाइनि सां को ताल्लुक़ कोन्हे को। ॿियो माण्हू उहो आहे जेको दीन सां जुड़ियल आहे। माण्हू सम्झनि था दीनदार आहे, माण्हू सम्झनि था परहेज़गार आहे, माण्हू सम्झनि था नेकोकार आहे। अल्लाह उनजो ज़िक्र पियो करे, चवे नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम छा तव्हां खे उन माण्हुनि जी ख़बर न ॿुधायां जेके अमल जे बावजूद टोटे खसारे में आहिनि। उन्हनि जी सारी मेहनत जेका आहे उहा बेकार वई आहे। भॼ डुक डोड़ अमल सारी मेहनत इन्हनि जी कंहिं कम अची कान सघे। अल्लाह रब्बुल इज़्ज़त हिन आयत मुबारका में असांखे बाख़बर कयो किथे ईअं न थिए जो तमामु को माण्हू अमल जे बावजूद बि टोटे खसारे जो शिकार थिए। आमिलतुन नासिबतुन तस्ला नारन खामिया, अमल करे करे थकी पियो, अमल कंदे जेल चिबी थी वई, सजदन जा निशान पेशानी ते ज़ाहिर थिया। दुनिया उनखे दीनदार समझती हुई, पर अल्लाह फरमायो जॾहिं नतीजो निकितो जहन्नम जी भरकदर बाह उनजो मुक़दर बनी। छाजे लाइ? जो उनजूं नेकियूं, उनजूं चङायूं, उनजा साले अमल, उनजा भला अमल अल्लाह वटि क़बूलियत जो दर्जो माणे कोन सघिया। इहा शैतान जी गुझी साज़िश आहे। उतां वार करे थो जितां सवाइ कुझु माण्हुनि जे बाक़ी ॿिया माण्हू इन ॻाल्हि खे सम्झी नथा सघनि। सभ खां पहिरियों हरबो जेको शैतान हलाए थो उहो शिरक जो आहे। शिरक एॾो वॾो गुनाह आहे, जॾहिं माण्हू इहो शिरक जो कमु करे थो उनजी का नेकी धणी दर क़बूल नथी पवे। माण्हू महसूस करे थो त मुस्लमान आहियां, अल्लाह खे मञा थो, निमाज़ जो पाबंद, जमात जो पाबंद, क़ुरान जी तिलावत कंदड़, सुन्नत नबवी चेहरे ते मौजूद आहे, हलाल जो एहतमाम करे थो, पर गॾो गॾु शिरक जी गंदगी में फाथल आहे। अल्लाह जी ज़ात ऐं अल्लाह जे सिफ़तुनि में संदसि मख़लूक खे शरीक ऐं भाङे भाईवार करे थो। अल्लाह जे मुक़ाबले में जिन मूर्तियुनि जी पूजा कई, तव्हां उन्हनि जा नाला लात, मनात, हुब्बुल, उज़्ज़ा जे नालनि सां ॿुधाइनि जेके मके जा मुशरिक पूजींदा हुआ। नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जॾहिं मको फतेह कयो, काबतुल्लाह में दाख़िल थिया, मस्जिदुल हराम में आया, शुक्राने जूं बरकातूं कोन पढ़ियूं। कीअं पढ़नि? काबतुल्लाह में 360 बुत रखियल हुआ। अहिड़ी जाइ ते इबादत कीअं थी सघे थी? काबतुल्लाह जो दरवाज़ो खोलाए नबी अलैहिस्सलाम जिन हथ में लठ खई, उन लठ सां मूर्तियूं हेठि केरायूं ऐं क़ुरान जी आयत पढ़ियूं, वकुल जा अल हक़ व ज़हक़ल बातिल इन्नल बातिल कान ज़हूका। चौई नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम अॼु मके में, हिन शहर में, सरज़मीन हिजाज़ ते अल्लाह हक़ जी खुशबू के ज़ाहिर कयो आहे। हक़ अची चुको आहे, बातिल नाहक़ मिटजी चुको आहे। भले केॾे दाब दर के दहान सां अचे, पर बातिल नाहक़ दुनिया में मिटजण जे लाइ आयो आहे। अल्लाह जे पैगंबर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जिन जे दौर में इहे माबूद हुआ जिन जी पूजा थींदी हुई, शैतान उन्हनि जो रूप बदिलायो, मुसलमाननि खे उन्हनि दरनि ते वठी वियो जेके दर अॼु उन्हनि जे लाइ सभु कुझु आहिनि। उहे दरगाहूं आहिनि जेके पीरनि जे कब्रनि ते ठहियल आहिनि, उन्हनि जा मुजाविर बनियल आहिनि। इंसान हुआ, उन्हनि ते मौत आयो, उन्हनि खे कब्र में दफन कयो वियो। अल्लाह जो क़ुरान तो फरमाए, वमा यशुरून अय्यान युबासून, उन्हनि खे इहा मालूमात कान्हे त कब्र मां कॾहिं उथंदा। उन्हनि जे कब्रुनि ते मुस्लमान हाज़िर थिए थो, पढ़ चाढ़े थो, खीर छटकारे थो, गुलाबनि जो अर्क हारे थो ऐं उन्हनि खे पुट लाइ सॾे थो, धीअ लाइ सॾे थो, बीमारी मां चङे भले थियण जे लाइ दरख़्वास्त करे थो, जेकियूं लाइ माण्हुनि खे खाराए थो, जानवर कोहे थो। उन कब्र में पूरियल जेको हॾियूं थियल आहे उनखे चवे थो त मुंहिंजी मुश्किल तूं हल कर। अर्श ते मुस्तवी अल्लाह जो माण्हू आहे, मुस्लमान आहे, अल्लाह जे साम्हूं हथड़ा नथो करे। रब्बुल इज़्ज़त जे लाइ इहा ॻाल्हि का सवली कोन्हे। शरीयत इन अमल खे शिरक सॼो आहे। अल्लाह जी ज़ात, अल्लाह जे सिफ़तुनि में
कैप जेरे मुअल कुब्बे कबर झंडे अंगास पीर मीर मुर्शिद जिन फकीर मजार कुब्बे आसाने चबूतरे जंहिं बि शइ खे अल्लाह जे मुक़ाबले में पूॼियो वञे उनखे मुश्किल में सॼो वञे उनजे नाले ते नज़र कई वञे बास बासी वञे शरीयत इन कम खे शिरक सॼो आहे। अल्लाह रब्बुल इज़्ज़त क़ुरान करीम में असांखे इन हवाले सां ॾाढियूं सुहिणियूं नसीहतूं कनि फरमायूं आहिनि। रब्बुल इज़्ज़त क़ुरान में फरमायो इन्नल्लाह ला यग़फिर अन युशरक बिही व यग़फिर मा दून ज़ालिका लिमन यशा। बेशक अल्लाह हिन ॻाल्हि खे हरगिज़ कॾहिं कंहिं बि सूरत में माफ़ न कंदो जो उनजी ज़ात ऐं उनजे सिफ़तुनि में कंहिं मख़लूक़ खे शरीक करियो। अवी चओ अल्लाह बि पुट ॾे थो ही कब्र में पुरियल बुज़ुर्ग इहो बि पुट ॾे थो अल्लाह बि धी ॾेई सघे थो ही बुज़ुर्ग बि धी ॾेई सघे थो अल्लाह बीमारी मां चङो भलो करे सघे थो त हिन जे दरगाह ते पर विझण सां जानवर को ही तक़सीम करण सां मां चङो भलो थी सघां थो। रब्बुल इज़्ज़त फरमायो इहो शिरक जो कमु आहे ऐं जंहिं शिरक कयो उनजे लाइ माफ़ी जी का सूरत कान्हे। सारी ज़मीन तव्हांजी गुनाहनि सां भरियल हुजे आसमान जा किनारा तव्हांजे गुनाहनि खे लॻनि पर अव्हां शिरक न कयो अल्लाह में रहमत जी उम्मीद कयो रब चाहे माफ़ करे सघे थो पर मुंहिंजे रब फरमायो इन्नल्लाह ला यग़फिर अन युशरक बिही व यग़फिर मा दून ज़ालिका लिमन यशा। बेशक अल्लाह हिन ॻाल्हि खे हरगिज़ कॾहिं कंहिं सूरत में माफ़ न कंदो जो उन सां शिरक कयो वञे व यग़फिर मा दून ज़ालिका लिमन यशा। ऐं इन खां सवाइ ॿिया गुनाह जंहिंखे चाहे माफ़ करे उनखे को रोकण वारो कोन्हे को। रब्बुल इज़्ज़त क़ुरान में लुक़मान अलैहिस्सलाम जो ज़िक्र करे फरमायो व इज़ क़ाल लुक़मान लिब्निही व हुव यइज़ुहु या बुनय्या ला तुश्रिक बिल्लाहि इन्न शिरक लज़ुल्मुन अज़ीम। ओ वक़्त यादि कयो जॾहिं सुलेमान अलैहिस्सलाम पंहिंजे पुट खे नसीहत कंदे इरशाद फरमायो ए मुंहिंजा पुटरा आउं बि पंहिंजे घर जो यादि वठां मुंहिंजो पुट आहे मुंहिंजो भाइटो आहे मुंहिंजी नुंहुं आहे मुंहिंजी ज़ाल आहे मुंहिंजी धीउ आहे मुंहिंजो भाउ आहे मुंहिंजी भेण आहे मुंहिंजी ज़ाल आहे मुंहिंजो सालो आहे मुंहिंजो सहरो आहे मुंहिंजो माइट आहे मुंहिंजो पाड़े जो आहे मुंहिंजी क़ौम जो माण्हू आहे कॾहिं उन सां बि शिरक जे बारे में तौहीद जे बारे में का गुफ़्तगू थी आहे। अंबिया अलैहिस्सलाम पंहिंजे औलाद जी तरबियत कंदे फरमायो ए मुंहिंजा पुटरा अल्लाह सां कॾहिं बि शिरक न कजां इन शिरक लज़ुल्मुन अज़ीम। बेशक शिरक हिन कायनात में वॾे में वॾो ज़ुल्म आहे। क़त्ल करण कंहिंजी इज़त लुटण कंहिंखे मारण कंहिंजो मतिलब त घर उजाड़ण केॾा दुनिया में कीस थियनि था पर रब फरमायो इहे कीस एॾा न आहिनि जेतिरो कीस अल्लाह जी ज़ात अल्लाह जे सिफ़त में के मखलूक के शरीक करण आहे। अल्लाह रब्बुल इज़्ज़त क़ुरान में फरमायो वमन युशरिक बिल्लाहि फक़द हर्रम अल्लाहु अलैहिल जन्नह। ऐं जंहिं अल्लाह सां उन जी ज़ात उन जे सिफ़त में कंहिं बि मखलूक के शरीक ऐं भाङे भाईवार कयो अल्लाह ताला फरमायो बिश्त जा दरवाजा उन जे लाइ बंदि ऐं हराम आहिनि। छा था सम्झो कंहिं बि गुनहगार जे लाइ रब ईअं कोन चयो त जंहिं ज़िना कयो चोरी कई शराब पीतो कूड़ ॻाल्हायो उन जे लाइ बिश्त जा दरवाजा बंदि आहिनि। जी न अल्लाह रब्बुल इज़्ज़त सिर्फ़ शिरक जे लाइ फरमायो जेको बि रब जी ज़ात उन जे सिफ़तुनि में कंहिं मखलूक के शरीक ऐं भाङे भाईवार कंदो उन जे लाइ बिश्त जा दरवाजा हराम आहिनि। छा बि करे कीअं बि करे इहो माण्हू कॾहिं बि अल्लाह वटि कामयाब कामरान थी कोन थो सघे। वमन युशरिक बिल्लाहि फकअन्नमा खर्र मिनस समाए। ऐं जंहिं अल्लाह सां शिरक कयो उन जो मिसाल ईअं अथव जीअं आसमान खां को माण्हू किरे पोइ हेठि ज़मीन ते पवे सम्झो था आसमान खां किरे ज़मीन ते पवे उन जा टुकड़ा टुकड़ा थी वेंदा उज़वो उज़वो थी वेंदो। रब फरमायो को टुकुर केॾांहुं वियो को पखी खणी वियो को झंग जो दरिंदो जानवर खाई वियो। मुशरिक जो मिसाल ईअं अथव जेको माण्हू अल्लाह सां उन जी ज़ात उन जे सिफ़तुनि में कंहिंखे शरीक करे थो। शैतान माण्हुनि खे शिरक जे कम ते आमादा कयो उनखे पक थी हिननि शिरक कयो न ॿियूं सभु नेकियूं कराईंदनि छाजे लाइ जो उन्हनि जी का नेकी अल्लाह वटि कान अॻंदे। अल्लाह रब्बुल इज़्ज़त सूरतुल अनआम में नबियुनि सगोरनि अलैहिस्सलाम जो तरतीब सां ज़िक्र फरमाए पोइ इरशाद फरमायो
वलौ अशरकू लहबित अनहुम मा कानू यामलून। ऐं जेकॾहिं इहे केर अंबिया उम्मती न ला मुहाला बिल फर्ज हतल इम्कान जेकॾहिं शिरक कंदा उन्हनि जा सभु अमल चट थी वेंदा। मुशरिक जी का नेकी अल्लाह क़बूल नथो फरमाए। अल्लाह रब्बुल आलमीन पंहिंजे हबीब अजीम नबी साहिब वही शारिह कुरान साहिब महराज मोहम्मद मुस्तफा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जो जिक्र करने फरमायो वलकद ऊहिया इलैका व इलल लज़ीना मिन क़ब्लिका लइन अशरकता लयहबतन्न अमलुका वलतकूनन्न मिनल खासिरीन। ऐं तहक़ीक़ सां तव्हां ऐं तव्हां खां पहिरियों नबियनि ऐं रसूलनि अलैहिस्सलाम ॾांहुं इहो वही कयो लइन अशरकता ना मुहाला बिल फर्ज हतल इम्कान जेकॾहिं तव्हां शिरक कयो लयहबतन्न अमलुका ज़रूर अमां जूं नेकियूं अमां जूं चङायूं अमां जा सुठा अमल बर्बाद थी वेंदा ऐं तव्हां टोटे खसारे वारनि मां थी पवंदो। तॾहिं त मुंहिंजे रब केॾी सुहिणी नसीहत करे फरमायो फमन कान यरजू लिक़ा रब्बिही फलियअमल अमलन सालिहन वला युशरिक बिइबादति रब्बिही अहदा। कोई जेको बि माण्हू हिन ॻाल्हि जी उमेद रखे थो त अल्लाह पाहे क़यामत पाहे ऐं मरण खां बाद ॿीहर अल्लाह जे साम्हूं हाज़िर थींदुसि उनखे छा करणु खपे फलियअमल अमलन सालिहा उनखे खपे चङा अमल सालिह अमल नेक ऐं भला अमल करे हथे खाली न क़ब्र में अचे न क़यामत में अचे ऐं ॿियो कमु कहिड़ो करे वला युशरिक बिइबादति रब्बिही अहदा ऐं पंहिंजे परहार जी बंदगी उनजी इबादत में कंहिं बि मखलूक खे शरीक न करे। इहो अल्लाह जो उन ते हक़ आहे। अल्लाह जी शरीयत असांखे इहा तालीम सेखारी। शैतान जो पहिरियों हरबो इहो आहे त माण्हू मुशरिक बणिजे। मुशरिक जी का नेकी घणी दर क़बूल कान्हे का। छा था सम्झो उन मुबारक दौर ते जंहिं दौर में बि एक माण्हू मौजूद हुआ। हदीस शरीफ किताब सही मुस्लिम में किताबुल ईमान में मोमिनन जी अमर सय्यदा आयशा सिद्दीका रज़ी अल्लाह तआला अन्हा का रवायत है त कुल्तु या रसूल अल्लाह इब्न जुदान कान फिल जाहिलियत यसिलुर रहम व युतिमुल मिस्कीन फहल ज़ाका नाफिहु। मु अर्ज कयो ऐ अल्लाह जे रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम अब्दुल्लाह बिन जुदान नाले जाहिलियत में हिकिड़ो शख्स थी गुजरियो आहे जंहिंमें यूं तो खूबियूं हुयूं पर हिक त बुखायल मिस्कीन मुसाफिर गरीब उनजे दर ते ईंदा हुआ उन्हनि खे मानी खाराईंदो हो खाधो खाराईंदो हो जॾहिं ते इहा खूबी ॿियनि माण्हुनि में तमामु घटि हुई। वॾो महिमान नवाज़ हो बुखियो को माण्हू उनजे दर तां वापसि कोन वियो। ॿियो मिटी माटी खे गॾींदो हो। ही अरब सभु हिक ॿिए जे मिटनि माटियुनि जो लिहाज़ कोन रखंदा हुआ। सभु मुशरिक हुआ मिटनि माटियुनि जो को लिहाज़ कोन हो पर ही माण्हू पंहिंजे मिटनि माइटनि जो वॾो लिहाज़ रखंदो। फहल ज़ाका नाफिहु पोइ इनखे इन नेकिन जो को बदलो को सिलो को उजरो मिलंदो। नबी अलैहिस्सलाम ने फरमायो ला इन्नहु लम यकुल यौमन रब्बि फ़िरली ख़तीअती यौमद्दीन। न कॾहिं बि न बिल्कुलु न इनखे उनजे नेकिन चङाइनि भलाइनि जो बदलो रब दुनिया में ॾेई छॾियो। इज़त ॾिनई माल ॾिनई शोहरत ॾिनई बंगला ॾिनई औलाद ॾिनई बॾियूं ॾिनई पैसो ॾोख ॾिनई सरदारी ॾिनई जेके बि चङायूं कयई इनखे दुनिया में ई अल्लाह उहे सभु सिला भाड़ा इवद ॾेई छॾिया। ऐं रब जे पैगंबर फरमायो इन कॾहिं पंहिंजे ज़बान ते इहे लफ़्ज़ कोन हूंदा ए मुंहिंजा परनहार जॾहिं क़यामत जो ॾींहुं थिए मूंखे गुनाह जी माफ़ी ॾिजां। इहो कुफ्र ऐं शिरक ते मुआ इन जी का नेकी अल्लाह वटि क़बूल पइजी कान सघी आहे। छा था सम्झो शिरक केॾो ख़तरनाक गुनाह आहे। शैतान जी पहिरीं कोशिश इहा आहे मानो मुशरिक बणिजे। मुशरिक बणियो शैतान वञी सुकून सां वेही रहे थो उनखे यकीन आहे हिन जी का नेकी अल्लाह वटि कान गॾे। हिकु हदीस जो मिसाल तव्हांजे साम्हूं अर्ज़ कंदो वञा। हदीस जी किताब सुनन नबी दाऊद में किताबुल वसाया में हसन सनद सां अब्दुल्लाह बिन अमर रज़ी अल्लाह अन्हुमा का हदीस मुबारक रवायत थी आहे। आस बिन वाइल सिहबी नाले शख्स फौत थियो। उन वसीयत कई मुंहिंजे मरण खां पोइ 100 गुलाम आज़ाद कजो। कॾहिं मौक़ो मिले
किताबुल ईमान व नुज़ूर के हदीस किताब में पढ़ो अमा के नबी अलैहिस्सलाम जी या हदीस मिलंदी जे एक बाने एक गुलाम के अल्लाह कारण आजाद कयो अल्लाह उनके बदन जे सबनी उज़वन के दोज़ख खां आजो करे तो या नेकी यो बदलो आ गुलाम आजाद करने जो एकड़ो न 100 गुलाम आजाद करने जी वसियत कई आ एडो बड़ो दुनियादार मानू हो उनजे एक पुत्र हशाम रज़ी अल्लाह ने 50 गुलाम आजाद कया उनजो बियो पुत्र अमर रज़ी अल्लाह ने नबी अलैहिस्सलाम जे खिदमत में हाजिर थियो अर्ज़ कई मुझे पीउ ही वसियत कई मुझो एक भाव 50 गुलाम आजाद करे चुको आ तमा छाता हुकुम फरमायो ये हदीस मुबारक का दर्स देती बाबा जे ले चायो ता अजर खपे अम्मा के अजर ॾियण घुरो था इल्म वारनि खां पुछो था कहिड़ो नेकी जो कम करियां त मुंहिंजी अम्मा के अजर मिले मुंहिंजे बाबा के अजर मिले बाबा जा बिस्त में दर्जा बुलंद थियनि इन मौलविन के अल्लाह हिदायत करे जेके माण्हुनि खे अहिड़ा कम ॾसीनि था जिन जो अमर न अल्लाह कयो न रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम कयो ये आम तौर ते असां वटि 3 ॾींहनि गुज़रण खां पोइ जेको टीजो थिए थो 40 ॾींहं गुज़रण खां पोइ जेको 40 थिए थो 12 महीननि गुज़रण खां पोइ जेको 12 थिए थो अल्लाह रब्बुल इज्जत जे पैगंबर रती बराबर को हुकुम कोन कयो आहे ऐं चाहियो था औलाद साले आयो पंहिंजे वालिदैन जे लाइ उहे कम करियो जेके शरीयत ॿुधायनि ही मौक़ो कोन्हे को मुंहिंजे मज़मून सां मिलंदड़ शइ हुई इख़्तिसार सां ज़िक्र कंदो हलां नबी अलैहिस्सलाम जिन इहा ॻाल्हि ॿुधी अर्ज़ कयूं ऐं 50 गुलाम आज़ाद करियां ये 100 गुलाम असांजे बाबा के को फ़ाइदो को तरक्की को आराम को सुकून पहुंचाए सघंदा नबी अलैहिस्सलाम जिन फरमायो जी न बिल्कुल न अमा जे अबे जो मौत शिरक ते थियो आहे कुफ्र ते थियो आहे 100 न केतिरा बि करियो अमा जे अबे के रती बराबर को अजर सवाब कोन मिलंदो अंदाज़ो लगायो शिरक केॾो वॾो गुनाह आहे अल्लाह कारण ऐं इंतसाए सादगी सां मिसाल जिक्र करियां थो हिकिड़ो माण्हू तव्हांजे ओताक ते आयो विहाणो चोरी करे वियो खट चोरी करे वियो हंध चोरी करे वियो अमा खे ख़बर पई ओ माण्हू मेड़ करे आयो माफ़ी जे क़ाबिल आहे गाह चोरी लुड़ी वियो इहो माफ़ी जे क़ाबिल आहे बोह खणी वियो इन माफ़ी घुरी माफ़ी जे क़ाबिल आहे काचूं खणी वियो या कॾहिं थोरो साम्हूं थी पियो ॿ कड़ा अखर ॻाल्हाई वरी कंहिं चङे माण्हू खे बची आयो सही मूंखां ग़लती थी आहे मूंखे माफ़ कर आईंदा ग़लती कान थींदी इहे ॻाल्हियूं माफ़ करण जहिड़ियूं आहिनि पर सम्झो था जेकॾहिं कोई शख़्स असांजे बच्चे असांजे नंढ असांजी न्याणी जी इज़त ऐं आबरू में हथ विझे उहो चवे मूंखे माफ़ करियो माफ़ करण जे क़ाबिल आहे गैरत आहे इंसान जी ईमान जी तक़ाज़ा कहिड़ी आहे तव्हां कारोकारी जा वाक़िया ॿुधो पिया इहो छा आहे इहा ईमान जी गैरत आहे जो थधे ते उन ज़ालिम ज़ाली खे माण्हू क़त्ल करे विझनि था करे सोचियो त आऊं केॾो गैरत वधाया अवी केॾा गैरत वधायो पंहिंजे नंढ पंहिंजी न्याणी पंहिंजे ज़ाल ते हरफ अचनि नथा ॾियो अल्लाह जी ज़ात में जेके शरीक कनि इहे माफ़ी जे क़ाबिल कॾहिं बि न कतई न कंहिं सूरत ते न रब फरमाए तो तुझे नमाज तुझे रोजे तुझी ज़कात तुझे हज तुझे उम्रे तुझी दाढ़ी तुझे तहज्जुद जी मुखे का परवाह काने इन करे जो तो मुझी ज़ात सिफत में मुझी मखलूक मरी दिल भुट्टी में पूरे मिट्टी थियल हड्डियूं थियल तो इन्हनि खे पुकारियो आहे लिहाज़ा तूं माफ़ी जे क़ाबिल कोन्हे ये सब नसीहत असांखे दरस ॾियनि थियूं सभ खां पहिरियां अक़ीदो नमाज पोए रोज़ो पोए दाढ़ी पोए हज पोए उमरो पोए रोज़ो पोए सब खां पहिरियां अक़ीदत तौहीद ऐं उन जी तक़ाज़ा इहा आहे असीं शिरक खां पंहिंजे दामन खे पाक ऐं साफ़ रखूं शरीयत असांखे तालीम ॾिनी आहे मानो अल्लाह जी तौफ़ीक़ अल्लाह जी रहमत अल्लाह जी मेहरबानी सां जेकॾहिं मुबहिद रहे थो अल्लाह से उनखे शिरक खां हिफ़ाज़त में रखे थो अमल सालिह करे थो अक़ीदे में पक्को ऐं पुख्तो आहे पोइ छा था सम्झो शैतान उनजी पचर छॾे थो जी न शरीयत जो मुतालियो करियो शैतान उनखे वरी रियाकारी जे मर्ज़ में मुब्तला करे थो मतां इहो कमु करे अल्लाह जी शरीयत असांखे केॾी न सुहिणी तालीम ॾिनी आहे रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने फरमायो सही मुस्लिम किताब ज़ुहद सैयदना अबू हुरैरा रज़ी अल्लाहु तआला अन्हु जी हदीस है पान फरमायो इन्नल्लाह ला यंजुर इला सुवरिकुम व अमवालिकुम वलाकिन यंजुर इला कुलूबिकुम व अमालिकुम बेशक अल्लाह तव्हांजे सूरतुनि खे कोन थो ॾिसे
अच्छा आयो, कारा आयो, गाढ़ा आयो, या मुश्की आयो, अमीर आयो, गरीब आयो, जी न इहो कोन थो ॾिसे। पर तव्हांजे माल ऐं मिल्कत खे कोन थो ॾिसे त शाहूकार आयो या गरीब आयो। सभ खां पहिरियां अव्हांजे दिलि खे ॾिसे थो, पोइ तव्हांजे अमल खे ॾिसे थो। तॾहिं त रसूल अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जन फरमायो, सही बुखारी जी हदीस आहे, इन्नमल अमालु बिन्नियात, अमलन नेकिन चङाई जे क़बूलियत जो दारोमदार नियतुनि दिलि जे इरादनि ते आहे। ऐं मिंबर ते मां सां मुखातिब आहियां, इरादो कहिड़ो आहे? इहो इरादो आहे त अल्लाह जो दीन तव्हां ते पहुचायां, तौहीद पहुचायां, सुन्नत जो फहम पहुचायां, अव्हां ताईं क़ुरान हदीस जो इल्म पहुचायां। इहो जज़्बो आहे। पर जंहिं मुंहिंजी दिलि में इहो इरादो अचे त माण्हू मुंहिंजी नेकी कनि, वाह वाह कनि, मुंहिंजी शोहरत थिए, माण्हू मुंहिंजी नेकी कनि, इनखे शरीयत रियाकारी सॼो आहे। का बि नेकी अल्लाह तॾहिं क़बूल करे थो जॾहिं ख़ालिस उहा नेकी अल्लाह जे लाइ कई वञे थी। शैतान अनसिधी तरह दिलि में ख़्याल करे थो, नमाज़ सवली करे पढ़ी हमरा तोखे ॾिसे पियो, ख़ुशू ख़ुज़ू सां आजिज़ी सां नमाज़ पढ़े थो, माण्हुनि खे ॾेखारण जे लाइ। हू को उञो, को बुखियो, को ग़रीब दर ते लड़ी वञे थो, साईं मुंहिंजो घर किरी पियो आहे, साईं मुंहिंजी घरवारी बीमार आहे, साईं मुंहिंजो पुटु बीमार आहे, अल्लाह कान मुंहिंजी मदद कर। उते नथो करे, पर दुनिया खे ॾेखारण जे लाइ इहे चंद मिसाल मूं तव्हांजे साम्हूं पेश कया। 30 ते, 40 ते, 12 ते केॾो वॾो पैसो ख़र्च थिए थो, वॾेरनि जूं दावतूं थियनि थियूं, भत पोत थियनि था। तव्हीं छा था सम्झो इहे लखे रुपया अल्लाह जी रज़ा जे लाइ ख़र्च थियनि था? दुनिया जी वाह, दुनिया जी शोहरत थे, माण्हू खाई वॾेरा वाह हरी छॾे, वाह इन वाह जे लाइ असीं लखे रुपया ख़र्च कयूं था। अर्श वारे रब खे ख़बर आहे त हिन ही कमु छो कयो आहे। निमाज़ हुजे, चाहे उमरो हुजे, हज हुजे, ज़कात हुजे, सदक़ात हुजे, ख़ैरात हुजे, का बि नेकी हुजे, अल्लाह तॾहिं क़बूल करे थो जॾहिं माण्हू दिलि में इरादो रखे, मुंहिंजा रब हीअ नेकी सिर्फ़ तुंहिंजी रज़ा, तुंहिंजी ख़ुशनुदी, अजुर ऐं सवाब जी नियत सां कयां थो। शैतान वरगलाए थो, विसविसा विझे थो, रियाकारी जे कम में मुबतला करे थो। इन लाइ मुवहिद आहे, मुशरिक कोन्हे, मतां हिन कम में, हिन कुड़की में फासी पवे। हिकिड़ी हदीस पंहिंजी नसीहत लाइ, अव्हां जे नसीहत जे लाइ अर्ज़ कंदो हलां। सही मुस्लिम में, किताबुल इमारा में, किताबुल जिहाद में, सुनन तिरमिज़ी में, सुनन नसाई में मशहूर हदीस आहे। सैयदना अबू हुरैरा रज़ी अल्लाह तआला अन्हु जी इख्तिसार सां ज़िक्र कंदो हलां। नबी अलैहिस्सलाम जो फरमायो, क़यामत जे ॾींहुं 3 माण्हू आंदा वेंदा जिन दुनिया में चोटी जा अमल कया। पहिरियों कहिड़ो माण्हू? पाण फरमायूं, उहो माण्हू जंहिं अल्लाह जे रस्ते में जिहाद कयो। जिहाद ते ॻाल्हायां वक़्तु कोन्हे, एॾो चोटी जो अमल आहे जो नबी अलैहिस्सलाम जो फरमायो, मुजाहिद जे बदन में तीर लॻो, रक्त जो फुड़ो निकितो, हिन खां अॻु जो ज़मीन ते किरे, अल्लाह कर्ज़ खां सब्र जा गुनाह माफ़ करे छॾे थो। जिहाद जे मैदान में आहे, मुशरिकनि जा सिर कलम कया अथसि, पंहिंजी जान पंहिंजे माल जे ज़रिए अल्लाह जे रस्ते में जिहाद कयो अथसि। एहो शख़्स ईंदो, अल्लाह फरमाईंदो, छा करे आयूं? रब हयाती बख़्शई, तुंहिंजी रज़ा, तुंहिंजी ख़ुशनुदी जे लाइ जिहाद जे मैदान में विस, काफ़िरनि सां लड़िस, तव्हांजो शहीद थी आयुसि। फरिश्ता जवाब ॾींदा, कज़्ज़ब्त, कूड़ थो ॻाल्हाईं, तो इहो सभु कमु कयो, पर इन लाइ कयो त तोखे बहादुर, तोखे हिम्मत वारो, तोखे शुजा, तोखे दलेर सॾीन, तुंहिंजी नेकी ते तुंहिंजे इन नेकी जा पराॾा गूंजा, दुनिया तोखे ॾिठो, तूं शहीद थी वे। इहो अमल मुंहिंजी रज़ा जे लाइ कोन हो, दुनिया जी शोहरत जे लाइ हो। सुम्म तुरिह फिन्नार, कोई ऊंधो मुंहुं करे उन मुजाहिद खे दोज़ख में मोकिलियो वञे पियो। छा था सम्झो रियाकारी केॾो विछड़ो अमल आहे। पाण फरमायूं, ॿियो माण्हू ईंदो, अल्लाह फरमाईंदो, ॾे ख़बर, चवंदो, रब क़ुरान पढ़ेसि, हिफ़्ज़ कयुमि, यादि कयुमि, पोइ क़ुरान जी तालीम हासिल कयुमि, पोइ शागिर्द तयारु कयुमि, मिंबर ते बि माण्हुनि खे तबलीग कयुमि, नसीहत कयुमि, जुमे जा ख़ुतबा ॾिनमि, ॿारड़ा तयारु कयुमि, उन्हनि खे क़ुरान पढ़ायुमि। जवाब मिलंदो, कूड़ थो ॻाल्हाईं, तो सभु इन करे कयो त जीअं माण्हू तोखे कारी चवनि, बहितरीन आलिम चवनि, हाफ़िज़ चवनि, तुंहिंजे ॻाल्हाइण, तुंहिंजे क़ुरान पढ़ण जे पोयां वाह वाह थिए, तो ही सभु कम इन लाइ कयो आहे। हे ताज़ो हाणे रबिउल अव्वल जे महीने में इसरा यूनिवर्सिटी वारनि मिस्र मां कारी घुराया हुआ, क्लीन शेव कारी, पेंट शर्ट में कारी। जॾहिं क़ुरान पढ़ियऊं
मानू झूमी उथिया नेकी कयूं लखे रुपया उन्हनि खे मिलिया। तव्हां अंदाज़ो लॻायो क़ुरान जो हाफ़िज़, क़ुरान जो कारी हाफ़िज़, ॾाढ़ी कूड़ हुजे, पैंट शर्ट में मलबूस हुजे, बेअमल हुजे, इनखे छा मिलंदो? अल्लाह जी शरीयत ॿुधायो आहे लैस फिल आख़िरत इल्ला नार, आख़िरत में दोज़ख जी बाहि खां सवाइ ॿियो हुनजो मुक़दर कोन बनबो। अल्लाह रब्बुल इज़्ज़त जे तरफ़ां जवाब मिलंदो तूं इहो कमु कयो, पर इन लाइ कयो त तोखे कारी क़ुरान चयो वञे तुंहिंजी नेकी के वञे, तुंहिंजी बाबा ते तोखे दुनिया जो गर्ज़ मिलियो, ऊंधो मुंहुं करे जहन्नम में मोकिलींदा। फरमायूं टियों माण्हू उहो जंहिं अल्लाह जे रस्ते में वॾो माल ख़र्च कयो। अल्लाह नेमतूं यादि ॾियारींदो, रब तो ॾिनो तुंहिंजे रस्ते में ख़र्च कयूं, जवाब मिलंदो ख़र्च कयई, पर इन लाइ ख़र्च कई त माण्हू तोखे सखी चवनि तुंहिंजी वाह ते, के गरीब ते ख़र्च करी आहे अल्लाह जी रज़ा जे लाइ, के आलिम ते ख़र्च करी आहे अल्लाह जी रज़ा जे लाइ, उन्हे बुखे ते बीमार ते ख़र्च कोन कई, अहिड़नि कमरनि में ख़र्च कई तुंहिंजे ख़र्चकनि जे पुठियां नियत हुई दुनिया जी शोहरत, दुनिया जी वाह। ही भत पोत थियनि था, असीं ॾिसूं था 15 आइटम भत जा। तव्हां मूंखे ॿुधायो इहो अल्लाह जी रज़ा जे लाइ, ग़रीबनि खे दावत कान्हे, अमीरनि खे घुराइनि था। हाणे मुंहिंजे कंहिं दोस्त मूंखे ॿुधायो हैदराबाद में शादी हुई, एतिरा आइटम साम्हूं रखियलु आहे जे हिकिड़ो गिराए ॿिजो तरे बि ढाउ थी वञे, सभु तव्हां खाई कोन सघूं, पर इन माण्हू खे चवंदी मदरसे जा ग़रीब तालिबनि इन्हनि जे लाइ अॼु वेलो ॾियनि, पोइ ॾिसो त केतिरा उज़र बहाना पेश थो करे। पाण फरमायूं जवाब मिलंदो इहे सम कयई, पर दुनिया जी शोहरत, दुनिया जे वाह जे लाइ सुम तुरी हफ़िनार, पोइ ऊंधो मुंहुं करे उनखे दोज़ख में मोकिलियो वेंदो। ही सभु शैतान जी गुझी चाल आहे, जंहिंजे नतीजे में माने जूं नेकियूं चङायूं तबाह ऐं बर्बाद थियनि थियूं। पर जेकॾहिं को माण्हू मुवहिद बनियो, शिरक खां बचियो, ख़ालिस अमल अल्लाह जे लाइ कई, शैतान उनजी पोइ बि कचर नथो छॾे, वरी उनजे लाइ घेर घड़े थो, उनखे कोशिश करे दुनिया जी लज़त, दुनिया जी रानाई में फासाए थो, हराम खाराए थो। हराम खाधई छा था सम्झो? उनजी नेकी, उनजी चङाई अल्लाह वटां कंदी, शैतान जी गुझी चाल आहे। हू त पंहिंजे लेखे सम्झे पियो मुवहिद आहियां, अल्लाह मूंखे शिरक खां बचायो आहे, ऐं जेका नेकी करियां पियो अल्लाह जी रज़ा जे लाइ करियां पियो, रब जी शरीयत अमर कयो। कंहिं बि नेकी करण खां अॻु जांचो ही गिरह जेको मुंहिंजी दिड़ीअ खां हेठि लहे पियो, मुंहिंजे खीसे में जेके 5 रुपया पियल आहिनि, मुंहिंजे अकाउंट में जेका रक़म मौजूद आहे, ऐं जंहिं मिल्कियत जो मालिक आहियां, इहा हलाल जी पाहे या हराम जी, ऐं जेकी वठां पियो, जेके कमाया पियो, आया हलाल पाहे या हराम आहे। जेकॾहिं हराम आहे, हिकिड़ी हदीस मज़मून जे मुनासिब सां अर्ज़ कंदो आहियां, इख़्तिसार सां ज़िक्र कंदो आहियां। हदीस शरीफ़ जे किताब सही मुस्लिम में किताब ज़कात में सैयदना अबू हुरैरा रज़ी अल्लाह ताला अन्हु खां हदीस मुबारक मरवी आई। पाण छा फरमायो? अय्युहन्नास इन्नल्लाह तय्यिबुन ला यक़बलु इल्ला तय्यिबन व इन्नल्लाह अमरल मुमिनीन बिमा अमर बिहिल मुरसलीन फ़क़ाल तआला या अय्युहर रुसुलु कुलू मिनत तय्यिबाति वअमलू सालिहा वक़ाल तआला या अय्युहल्लज़ीना आमनू कुलू मिम्मा फिल अर्दि हलाला सुम्मा ज़करा रजुल युतीलु सफ़र अशअस अकबर यमुद्दु यदैहि इला समाए या रब्बी व मतअमुहु हरामुन व मशरबहु हरामुन व मलबसहु हरामुन व गुज़िया बिल हराम फअन्ना युस्तजाबु लिज़ालिक। ऐ मानवो अल्लाह पाक है, हर किस्म के नक्स, हर किस्म के ऐब, हर किस्म के शरीक, हर किस्म के शिरक का पाक आ। असी कमजोर है, असां में केतरा ऐबन, हिकड़ी हस्ती मुझे रब दिया, हर ऐब हर नक्स का पाक आ। पाक शे का सवाई ॿी का शे कबूल भी नथो करे जेसीं ताईं हलाल ना है। इहो ई सबब आ जो अल्लाह पंहिंजे रसूलन अलैहिस्सलाम के हुकुम कयो, ऐं मुंहिंजा रसूल अलैहिस्सलाम हलाल खाओ ऐं अमल सालिह करियो। पहिरियां हलाल, निमाज रोज़ो ज़कात हज जिहाद सदका ते पोइ अमल सालिह। ईमान वारनि ॿारनि खे मुखातिब थी फरमाई, ऐं ईमान वारो ज़मीन में जेके पाक ऐं हलाल शयूं आहिनि उन्हनि में जा खाईंदा करियो। पोइ उन शख्स जो ज़िक्र कयूं जेको वॾी डिघी मुसाफ़िरी ते रवानो थियो आहे। मुसाफ़िर जी दुआ अल्लाह वटि वॾी इज़त वारी आहे, क़बूल पियल आहे जेकॾहिं उन मयार ते पूरो लहे थो।
तंगी के तकलीफ के मुसीबत के परेशानी में फातो आ न भेटाई के सदे न कलंदर के सदे न समन के सदे न सादी मुसानी के सदे न अब्दुल्ला गाजी के सदे तो के पीर के मीर के मुर्शद के नथो सगे छातो चवे या रब्बे ओ मुंहिंजा रब आऊं तुंहिंजो बानो आहियां हिन तंगी हिन तकलीफ़ मुसीबत में फातो आहियां हाजी अहमद मल्लाह रहमतुल्लाह अलैह जी तू न ॾींदे केरु ॾींदो ॾेह जो दातार तू मुंहिंजा रब आऊं तुंहिंजो बानो आहियां तोखे सवाल करियां थो ही तंगी ही मुसीबत ही मुश्किल तू पंहिंजी रहमत सां दूर फरमा न मूंखे केरु ॾिसे थो न मुंहिंजी कहिड़ी तकलीफ़ लाहे सघे थो जवाब कहिड़ो मिले थो वाकई मुसीबत में हई तंगी तकलीफ़ में फातल हई बीमारी के आखिरी ॾाके ते हई अल्लाह का सवा तुंहिंजी मदद करण वारी का पहर कान्हे पर हिकिड़ी ॻाल्हि ॿुधाए तुंहिंजो खाधो हराम तुंहिंजो पीतो हराम तुंहिंजे बदन ते पहिरियल क़ीमती कपड़ा पोशाक हराम जी तुंहिंजे घर जे भातियुनि जी खुराक सभु हराम जी आहे का परवाह कंहिंजो गाह चोरी लुणी आयासूं कंहिंजूं भेंडियूं रहरे आयासूं कंहिंजा मेहा चोरी पटे आयासूं कंहिंजी बकरी घर लगी आई काबू करे खीर ॾोही घर मोकिले छॾियोसूं कंहिंजा खीसे मां पैसा कढियासूं रश में कंहिंजी मोबाइल कढीसूं छा था सम्झूं व्याज जी कमाई आहे कुपत जी कमाई आहे को एहसास ये शैतान जी गुझी साज़िश आहे जंहिंजे नतीजे में असांजूं नेकियूं चङाइयूं तबाह ऐं बर्बाद थियनि थियूं पोइ सवाल उनखां कनि था ॾे ख़बर तुंहिंजी दुआ खे असीं कीअं क़बूल कयूं मथे जे वारनि खां वठी पेरनि जे पपनि ताईं तुंहिंजे मैदे में तुंहिंजे जिस्म में जेको रत डोड़े थो इहो सभु हराम मां बनियल आहे तुंहिंजी का इबादत तुंहिंजी दुआ क़बूल कान्हे का सम्झो था शैतान केतिरे क़दुरु असांजो दुश्मन आहे इहे सभु नसीहतूं असांखे दरस ॾियनि थियूं मुस्लमानो शैतान उतां वार करे थो जितां अल्लाह जी रहमत तौफ़ीक़ सवा को माण्हू बची कोन थो सघे पर रब जी रहमत सां शिरक खां बि बची वियो रियाकारी खां बि बची वियो हराम खां बि बची वियो शैतान अञा बि राम खोलियो अथसि माने खां उहे कम कराए थो जिन खे शरीयत में सुन्नत जी खिलाफ वर्जी चइजे थो ॿियनि लफ़्ज़नि में बिदत चइजे थो अमल करण खां रोकींदो कोन शैतान जी मर्ज़ी आहे अमल करे खूब करे पर पैगंबर जी सुन्नत पैगंबर जे तरीक़े खां हटी करे पोइ अमल करे अल्लाह रब्बुल इज्जत असांखे हुकुम कयो आहे या अय्युहल्लज़ीना आमनू अतीउल्लाह व अतीउर रसूल वला तुब्तिलू अमालकुम ऐं ईमान वारो चयो मुंहिंजो अल्लाह जो चयो मुंहिंजो उनजे रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जो वला तुब्तिलू अमालकुम ऐं पंहिंजा अमल बर्बाद न कयो क़ुरान जी आयत असांखे ॿुधाए पई अमल बर्बाद थियनि पिया माण्हुनि जा ही मुंहिंजी ॻाल्हि कान्हे अर्श ते मुस्तवी अल्लाह जी नसीहत आहे माण्हू अमल कनि पिया अहिड़ा अमल जिन जो को काथो कोन्हे पर उन्हनि जा अमल बर्बाद थियनि था शरीयत अमर कयो आहे जेका बि नेकी करियो नेकी करण खां अॻु उनजी मालूमात वठो इहा नेकी मोहम्मद मुस्तफ़ा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जन कई आहे या न कई आहे वरी साहब तोखे कहिड़ो इतराज़ आहे अजुर लाइ करियां थो नेकी जे लाइ करियां थो अल्लाह राज़ी थिए यकीनन तुंहिंजी नियत भली आहे पर मोहम्मद मुस्तफ़ा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ते मूं कलमो भरियो आहे अमां कलमो भरियो आहे आया उन खां इहा शइ साबित आहे या न केतिरियूं इबादतूं केतिरा कम हिन समाज में थियनि पिया का माण्हुनि खे ख़बर कान्हे जाहिल माण्हू न क़ुरान जी ॼाण न हदीस जी ॼाण न सुन्नत जी ख़बर आहे एतिरा कम ही ॿारहों रबिउल अव्वल गुज़रियो आहे छा माण्हू नज़रिया पेश कया आहिनि लखनि जे तादाद में माण्हुनि जुलूस कढिया आहिनि ईद मिलादुन नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के नालो ॾिनो वियो आहे अदब एहतराम सां अर्ज़ कयां थो रसूल अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जन ॿ मुसलमाननि जे लाइ ख़ासि तौर ते ईदूं ख़ुशी जूं मुक़ररु कयूं ईद उल अज़हा ऐं ईद उल फित्र ऐं टीं ईद मुसलमान